राम राम संगवारी हो, बिहिनिया बेरा के शुरुआत होथे बालोद ले। आप मन सोचत होहू, ये दीदी ह बालोद कहाँ गे हे कहिके? त बीते रात में रंग सरोवर के साथ मैं ह गे रहे हवों कुसुमकसा चिपरा। तो आज मैं ह जावत हवों लोक रागनी परिवार के साथ। अभी मैं ह बस पकड़ चुके हवों। बस में थोकन नींद भांजे के बाद सीधा मैं ह पहुँच गए हूँ भिलाई। और भिलाई में नींद भांजे के बाद संझा के बेरा हमर गाड़ी ह तैयार हो गए हे। और आज हमन जाने वाला हन सिंगारपुर कवर्धा। गाड़ी ह तो तैयार हो गए रहिस, लेकिन मनखे मन ह तैयार नहीं हो रहिस हे, तेकर सेती ओकर मन के आवत ले मैं ह करत हवों ये नोनी मन साथ मस्ती। गाड़ी में बैठे के बाद थोकन भजन वजन के आनंद लेके हमन ह पहुँच गेन सिंगारपुर कवर्धा। तले, ताकि हंसते हुए निकले दम। ऐ मालिक तेरे बंदे हम। सिंगारपुर कवर्धा पहुँचे के बाद मैं ह तैयार हो गए हवों। तैयार होए के बाद कुछ ऐसे दिखे हवों। आज मैं ह ये साड़ी ला पहली बार पहने हवों, काबर कि ये साड़ी ला दे हवय हमर गायिका दीदी के मम्मी हा। तो माँ ला बहुत बहुत धन्यवाद हे।